ஸ்ரீ குருபியோ நக ஸ்ரீ மகாபரிவ சரணம் அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று அனுஷ திருநாளில் சுமார் எழுபது ஆண்டுகளுக்கு முன்பு மகாபிரிவா பனாரஸ் யாத்திரை சென்ற போது இயற்றிய ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ சித்தேஸ்வர அஷ்டகம் மன மகிழ்ச்சியும் சுபிக்ஷமும் தரவல்லது இந்த ஸ்தோத்திரம் சித்தேஸ்வரா கோவிலில் கலில் செதுக்கப்பட்டுள்ளது சமீபத்தில் தெரிய வந்தது அந்த அற்புதமான ஸ்தோத்திரத்தை இந்த நன்னாளில் நாம் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் ஸ்ரீ சித்தேஸ்வர அஷ்டகம் महातीर्थराजस्य तीरे विभान्तं महाभूतिरूपं महात्मैकवेद्यं महासिद्धिपूरप्रधानैकदक्षं भजामैव सिद्धेश्वरं चित्तशम्भुं मणोजस्त्वदक्ष्यग्निभस्मावशेषः मदान्तश्च दक्षो गत शोच्यभावं मणोजातदक्ष्याग्नितान् तो बजे भजे निर्मदत्वाय सिद्धेश्वरं त्वाम् इयं चापि मदाड्याय तस्सा कनक्षीरकल्पं विसृष्टा जगत्पापनाशाय येन स्वयं चित्तसिद्धेश्वरं चिन्तयैनम् न तेन्तो न चादिर्हरिसोऽपि दाता वराकी भवन् नोद्वहंसि भवंश हि साक्ष्यं भजे भान्तमेव महालिङ्गरूपेण सिद्धेश्वरं त्वां शिवोऽयं प्रदेशो महान् मध्यदेशः शिवा जाह्नवी नित्यसिद्धप्रवाहा शिवस्त्वं शिवं नित्यसिद्ध ददानः शिवो न सदा देवसिद्धेश्वरस्याः पदाब्जे त्वदीये स्वकीयाक्षि पद्मं पुरा भूषणत्वेन नारायणो दात् इतीदं पुरा सत्यं बदर्यो हरिः साधु सिद्धेश्वरादा कपर्दा त्वदीयात् विसृष्टापि गङ्गा पुनःसेवितुं त्वामहो बद्धवाञ्छ सकाशो त्वदीयेति बारप्रवाह निजाम्बोऽभिषेकाय सिद्धेश्वरागा न मत्तोऽस्म्यहं चेन्नमत्तोऽसि भिन्नः न मत्तोषितस्त्वं न मत्तोषदाता न मत्तोऽसि भिन्नस्त्वमित्यैकतोषं न मद्भ्यः प्रदेहीह सिद्धेश्वरत्वम् इति प्रयागसिद्धेशभक्तिभृजनता हृदि श्लोकाष्टकमिदं पुण्यं नित्यं वर्धयतां शुभम् इति श्रीमहापरिवा श्रीचन्द्रशेखरेन्द्रसरस्वतीविरचितं श्रीसिद्धेश्वराष्टकं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः